370 शुड गो। लेकिन अब जब गया, अब क्या करना चाहिए? एक तरफ से ठीक है, सुप्रीम कोर्ट में है कि हम चाहते हैं इसको रेस्टोर हो जाए। क्या जब तक वो हो जाए तब तक मरना है? तब तक हाथ पे हाथ धरे बैठना है? या तब तक हमें कोशिश करनी है हमारे राइट्स जो हैं वो महफूज रहें? दिस इज़ द डिफरेंस बिटवीन अदर्स एंड अस। हम रोने पीटने वालों में नहीं, वी आर मैन ऑफ एक्शन, वी विल सेव गॉड द इंटरेस्ट ऑफ द पीपल ऑफ जम्मू। जिन्होंने जो कल बचा न सके आज रेस्टोर क्या करेंगे? मान के चलते जो उनका आर्गूमेंट है गुपकार वालों का, हम सब जम्मू कश्मीर के लोग भी मिल जाए रेस्टोरेशन के लिए, फिर कितनी सीटें हम लेंगे पार्लियामेंट में? 3 2 5। क्या 5 सीटों से ये रेस्टोर हो सकता है? कोई मुझे बताए। अब क्या है, इन्होंने हमेशा से चूंकि कश्मीर के अंदर एलिनेशन है अगेंस्ट इंडिया, उस एलिनेशन को फ़ायदा करने के लिए ये हमेशा ट्विस्ट देते हैं सिचुएशन को और रास्ता दिखाते नहीं। इनमें हिम्मत नहीं है सच कहने की। क्या आप मानते हैं कि गुपकार एक जम्मू कश्मीर के लोगों के साथ धोखा है? बिल्कुल धोखा है। मुझे बताए, मैंने साहब को इससे पहले से कह दिया, ये 2 ऑप्शन है, सुप्रीम कोर्ट और पार्लियामेंट। तीसरा अगर कोई ऑप्शन है उनके पास, दिखाएं। अगर वो रास्ता वायबल होगा हम उस रास्ते को अडॉप्ट करेंगे। तो कह रहे हैं कि हम जम्मू कश्मीर के लोगों के लैंड प्रोटेक्शन करना चाहते हैं, जॉब्स की प्रोटेक्शन करना चाहते हैं, 370 की वापसी, और इल्ज़ामात अपनी पार्टी पे भी लगाए जा रहे हैं कि अपनी पार्टी के नेताओं के साथ वादे हुए थे कि लैंड प्रोटेक्शन होगी जम्मू कश्मीर की, लेकिन नहीं हो पाई। अरे क्या कहते हो आमिर, मैं आपको बताना चाहूँगा, अपनी पार्टी उस दौर में निकली जब यहाँ सारे सोए हुए थे, कोई बात नहीं करता था लोगों की। जो लोग मुसीबतों से जो जेल रहे थे, अपनी पार्टी ने उस वक्त यमन रोल अदा किया, सामने आए लोगों के मसाइल हल करने के लिए। उस मैं ये इतना ही कहूँ, ये एंटी पीपल है। फारूक अब्दुल्ला एंटी पीपल है? यस, आई टेल यू दे आर एंटी पीपल। क्यों एंटी पीपल हैं? देख लीजिए नेशनल कॉन्फ्रेंस का बैकग्राउंड, क्या गोल पॉइंट्स उन्होंने हमेशा मुकर्रर किए। पहले रायशुमारी की, फिर ऑटोनॉमी की, फिर प्रोटेक्शन ऑफ आर्टिकल 370 की, अब रेस्टोरेशन ऑफ आर्टिकल 370 की बात करते हैं। पहले 3 चीज़ें ले लीजिए, रायशुमारी उन्होंने कराई, ऑटोनॉमी उन्होंने दिलाई, प्रोटेक्शन ऑफ आर्टिकल 370 उन्होंने की। इससे पहले उन्होंने लगातार डीडीसी के जो इलेक्शंस हैं वो अरूज पे हैं और अपनी पार्टी के जो उम्मीदवार हैं वो भी इस बार डीडीसी के इलेक्शंस में कॉन्टेस्ट कर रहे हैं, चाहे जम्मू कश्मीर या फिर पुंछ राजौरी की बात की जाए। लेकिन वहीं दूसरी ओर अगर बात करें, अपनी पार्टी पे कुछ इल्ज़ामात भी आयद किए जा रहे हैं कि कुछ आज़ाद उम्मीदवार हैं जो इस वक्त इलेक्शन कॉन्टेस्ट कर रहे हैं अलग अलग जगहों से, उन्हें अपनी पार्टी का सपोर्ट दिया जा रहा है, और जो अभी एज ए इंडिपेंडेंट कैंडिडेट इलेक्शन कॉन्टेस्ट कर रहे हैं वो बाद में अपनी पार्टी को ज्वाइन करेंगे। क्या ये हकीकत है कि आज़ाद उम्मीदवारों के साथ अपनी पार्टी जो है वो शाना बशाना उन लोगों को सपोर्ट कर रही है? इसी सब में मेरे साथ बात करने के लिए एक सीनियर लीडर गुलाम हसन मीर साहब, जो जम्मू कश्मीर की सियासत में एक बहुत बड़ा नाम और डीडीसी इलेक्शंस के बीच में जिनके बयानों की वजह से कहीं ना कहीं उम्मीदवारों को एक हौसला पहुंचता है वक्ती तौर पे मैं अगर कहूं तो। बहुत बहुत शुक्रिया सर समय देने के लिए। सर, सुनने में आया है और ग्राउंड से रिपोर्ट मिल रही है कि डीडीसी के इलेक्शंस में जो आज़ाद उम्मीदवार इस वक्त इलेक्शन कॉन्टेस्ट कर रहे हैं उन्हें अपनी पार्टी का सपोर्ट है पूरी तरीके से, और वो एज ए इंडिपेंडेंट कॉन्टेस्ट कर रहे हैं, बाद में जाके उन्हें अपनी पार्टी में ज्वाइन कर लिया जाएगा। ये कहाँ तक सच है? देखिए, आपको पहले ये देखना चाहिए कि अपनी पार्टी जो है ये कुछ महीनों की अभी है, अभी रीच आउट भी नहीं हुआ था बिकॉज ऑफ कोविड-19। ये जो लॉकडाउन था, लॉकडाउन की वजह से पॉलिटिकल एक्टिविटीज़ नहीं हुई थी। जाहिर सी बात है हर जगह पे हमारे लिए कैंडिडेट्स हासिल करना ये मुमकिन नहीं था। तो इस सिलसिले में जहां हमने मैक्सिमम जगहों पे अपनी पार्टी के कैंडिडेट खड़े किए हैं, वहाँ कुछ जगहों पे ऐसे स्ट्रॉन्ग इंडिपेंडेंट्स हैं जिनको हम सपोर्ट करते हैं। कहीं ना कहीं सर इस वक्त अगर बात की जाए आज़ाद उम्मीदवारों की, तो लोग भरोसा कर रहे हैं आज़ाद उम्मीदवारों पे कि ये आज़ाद हैं, ये किसी पार्टी के साथ नहीं, और हक इंसाफ की बात करेंगे। वहीं दूसरी ओर अगर अपनी पार्टी उन्हें सपोर्ट कर रही है, तो कहीं ना कहीं ये तो है कि वो लोग जो आज़ाद उम्मीदवार कंटेस्ट कर रहे हैं वो उन लोगों को धोखा दे रहे हैं जिन लोगों के सामने वो एज ए इंडिपेंडेंट कैंडिडेट है। नहीं, धोखा क्यों दे रहे हैं? एक तो अपनी पार्टी को जो इंडिपेंडेंट लड़ता है उसका अपना एक तरीक़ाकार है वो कैसे चले।
لیکن جب وہ ہمارا سپورٹ لے رہا ہے اٹ از میسیج ٹو ہز ووٹرز دیٹ ہی از سپورٹڈ بائی دا اپنی پارٹی. یہ کوئی ڈکی چھپی بات نہیں, یہ چوری چھپی بات نہیں ہے, یہ اوپن بات ہے. اور سر یہاں پر اگر بات کی جائے گپکار ڈکلریشن کی تو فاروق جی, عمر جی, محبوبہ مفتی, سجاد غنی لون سب اس وقت 370-35 کی واپسی کے لیے پروٹیسٹ پہ ہیں. ان کی ڈیمانڈ ہے اسٹیٹ کو کا درجہ واپس ملنا چاہیے, 370-35 سے واپس ملنا چاہیے. لگاتار گپکار ڈکلریشن جو ہے وہ جموں کشمیر کے اندر اس چیز کے اوپر اپنی آواز اٹھائے رکھا ہے. اپنی پارٹی کا کیا سٹینڈ ہے؟ کیا گپکار کو اپنی پارٹی اینٹی نیشنل سمجھتی ہے؟ کیا آپ اینٹی نیشنل سمجھتے ہیں فاروق عبداللہ صاحب کو, محبوبہ مفتی صاحب کو؟ میں کسی کو اینٹی نیشنل سرٹیفکیٹ دینے والوں میں سے نہیں ہوں جی, لیکن میں یہ اتنا ہی کہوں یہ اینٹی پیپل ہے. فاروق عبداللہ اینٹی پیپل ہے. یس آئی ٹیل یو دے آر اینٹی پیپل. کیوں اینٹی پیپل ہیں؟ دیکھ لیجئے نیشنل کانفرنس کا بیک گراؤنڈ, کیا گول پوائنٹس انہوں نے ہمیشہ مقرر کیے. پہلے رائے شماری کی, پھر آٹونومی کی, پھر پروٹیکشن آف آرٹیکل 370 کی, اب ریسٹوریشن آف آرٹیکل 370 کی بات کرتے ہیں. پہلے 3 چیزیں لے لیجئے. رائے شماری انہوں نے کرائی, آٹونومی انہوں نے دلائی, پروٹیکشن آف آرٹیکل 370 انہوں نے کی. اس سے پہلے انہوں نے کہا مرکزی قوانین کو واپس لے جائیں گے. کوئی بھی جو بھی ایشو انہوں نے اٹھایا جذباتی طور اپنے نوجوانوں کو اپنے طرف کھینچنے کی کوشش کی, کبھی کوئی ایشو انہوں نے سالو کیا. تو اب یہ ریسٹوریشن کی بات میں یہ بتاؤں یہ کیسے ہو سکتا ہے ریسٹور. 2 آپشنز آر دیئر. 1 آپشن از کہ سپریم کورٹ فیصلہ دے. وہاں وہ یہ جو گپکار والے ہیں وہ بھی وہاں پر پیٹیشنرز ہیں. ہماری پارٹی اس وقت نہیں بینی تھی لیکن انڈیویجولز نے پیٹیشن کی ہے. وی اسٹینڈ بائی دیٹ, اور ہم چاہتے ہیں کہ سپریم کورٹ کا فیصلہ جموں کشمیر کی لوگوں کی خواہشات کے مطابق ہو, اینڈ وی ول بی ویلکمنگ اٹ اینڈ وی ول بی دی ہیپیسٹ پرسنز فار. دوسرا طریقہ ہے پارلیمنٹ کا. جس پارلیمنٹ نے اس کو ختم کیا وہی پارلیمنٹ اس کو ریسٹور کر سکتی. مجھے بتائے پارلیمنٹ میں 543 یہ پارلیمنٹ ممبرس ہوتے ہیں. وہاں بڑی پارٹی ہے NDA جس نے اس کو لیا, کیا وہ واپس دے گی؟ اس کے بعد آتا ہے کانگریس. کیا کانگریس کبھی کہتی ہے کہ ہم اس کو ریسٹور کریں گے؟ کیا آپ کی کمیونسٹ پارٹیاں یہ کہتی ہیں کہ ہم اس کو ریسٹور کریں گے؟ ریسٹوریشن کے حق میں کتنے لوگ ہیں؟ یہی 3 لوگ جو کل بچا نہ سکے آج ریسٹور کیا کریں گے؟ مان کے چلتے جو ان کا آرگومنٹ ہے گپکار والوں کا, ہم سب جموں کشمیر کے لوگ بھی مل جائے ریسٹوریشن کے لیے, پھر کتنی سیٹیں ہم لیں گے پارلیمنٹ میں؟ 3 2 5. کیا 5 سیٹوں سے یہ ریسٹور ہو سکتا ہے؟ کوئی مجھے بتائے. اب کیا ہے, انہوں نے ہمیشہ سے چونکہ کشمیر کے اندر ایلینیشن ہے اگینسٹ انڈیا, اس ایلینیشن کو فائدہ کرنے کے لیے یہ ہمیشہ ٹوسٹ دیتے ہیں سچویشن کو اور راستہ دکھاتے نہیں. ان میں ہمت نہیں ہے سچ کہنے کی. پلیز میرے میں ان کو ہمت نہیں ہے سچ کہنے کی. اب یہی بات مثلا اس سے کیا نقصان ہوتا ہے, میں بھی یہی بات چلاؤں, لیکن نقصان کیا ہوتا ہے اس سے؟ ہمارے جو نوجوان ہیں ان کا فیوچر مخدوش ہوتا ہے, ان کا راستہ جیلوں کی طرف جاتا ہے, گولیوں کی طرف جاتا ہے, قبرستان کی طرف جاتا ہے. اس لیے ہم سچ کی بات کہتے ہیں. ہم نوجوانوں کو قبرستان کا راستہ, گولی کا نشانہ نہ بننے دینا اور جیلوں کا راستہ نہیں دکھاتے. یہ لوگ جب میں کہتا ہوں یہ اینٹی پیپل ہے کیونکہ یہ صحیح راستہ لوگوں کو نہیں دکھاتے. کیا آپ مانتے ہیں کہ گپکار ایک جموں کشمیر کے لوگوں کے ساتھ دھوکہ ہے؟ بالکل دھوکہ ہے. مجھے بتائے, میں نے صاحب کو اسے پہلے سے کہہ دیا, یہ 2 آپشنز ہیں سپریم کورٹ اور پارلیمنٹ. تیسرا اگر کوئی آپشن ہے ان کے پاس دکھائیں, اگر وہ راستہ وائبل ہوگا ہم اس راستے کو اڈاپٹ کریں گے. تو کہہ رہے ہیں کہ ہم جموں کشمیر کے لوگوں کے لینڈ پروٹیکشن کرنا چاہتے ہیں, جابز کی پروٹیکشن کرنا چاہتے ہیں, 370 کی واپسی, اور الزامات اپنی پارٹی پہ بھی لگائے جا رہے ہیں کہ اپنی پارٹی کے نیتاؤں کے ساتھ وعدے ہوئے تھے کہ لینڈ پروٹیکشن ہوگی جموں کشمیر کی, لیکن نہیں ہو پائی. ارے کیا کہتے ہو عامر, میں آپ کو بتانا چاہتا ہوں اپنی پارٹی اس دور میں نکلی جب یہاں سارے سوئے ہوئے تھے, کوئی بات نہیں کرتا تھا لوگوں کی. جو لوگ مصیبتوں سے جو جیل رہے تھے, اپنی پارٹی نے اس وقت یومنز رول ادا کیا.
सामने आए लोगों के मसाइल हल करने के लिए। उसमें 3 इश्यूज़ बड़े इम्पॉर्टेंट थे। एक इशू ये था, लोगों के जहनों में ये बात बैठी थी, गवर्नमेंट ऑफ इंडिया का ये तरीक़ाकार होगा कि वो यहाँ डेमोग्राफिक चेंज करेंगे। दूसरा, हमारी नौकरियाँ जाएंगी। तीसरी, हमारी ज़मीनें जाएंगी। तो मुझे बताइए यार, मैं आपको ये बताना चाहूँगा, जब अपनी पार्टी बनी, दे मेट प्राइम मिनिस्टर और होम मिनिस्टर। पहली बात जो बोल्डली यहाँ के लोगों ने, अपनी पार्टी के लीडरों ने अल्ताफ साहब की क़यादत में प्राइम मिनिस्टर से उठाया उन्होंने, वो ये था, आपको ये क्लियर करना पड़ेगा जम्मू कश्मीर के लोगों के जहनों से कि गवर्नमेंट ऑफ इंडिया इज़ नॉट अगेंस्ट दम, दे इन नो वांट टू कि वहाँ की जो आबादी का तनासब है वो बदल जाए। और प्राइम मिनिस्टर इज़ ऑन रिकॉर्ड, जिसने कौम को, दुनिया को ये बताया, ये कहीं पर भी इस सरकार का कोई ऐसा ख्याल नहीं है कि हम वहाँ पर इसको चेंज करना चाहते हैं डेमोग्राफी का। ये कितना बड़ा विश्वास दिलाया जम्मू कश्मीर के लोगों को जो डर और खौफ महसूस कर रहे थे। इसके बाद दूसरा जो इम्पॉर्टेंट इशू था, यहाँ के नौजवानों को, यहाँ चूँकि इंडस्ट्रीज़ यहाँ नहीं है, एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटीज़ मासिवा गवर्नमेंट जॉब्स की कुछ नहीं। आर्टिकल 370 और 35A के जाने के बाद जाहिर सी बात है कि यहाँ की सारी गवर्नमेंट जॉब्स जो थी वो ओपन मार्केट में जाती। ऑल इंडिया लेवल पे इसका कंपटीशन होता। तो जब हमने ये प्राइम मिनिस्टर से बात की, होम मिनिस्टर से बात की, उन्होंने कहा यहाँ की नौकरियाँ नहीं जाएंगी, नौकरियाँ यहाँ के लोगों के लिए आएंगी। लाकर यहाँ की नौकरियों को जम्मू कश्मीर के लोगों के लिए महफूज किया। इसके बाद जब ज़मीन की बात आती है, आर्टिकल 370 और 35A के बाद ज़मीनें भी यहाँ कोई ख़रीद सकता है, ले जा सकता है। लेकिन अब जो इसमें लॉ आ गया, इसके तहत मैक्सिमम लैंड जो एग्रीकल्चरल लैंड है, एग्रीकल्चरल लैंड इट विल बी बिटवीन द रेजिडेंट्स ऑफ जम्मू एंड कश्मीर, नो अदर के बाहर का कोई नहीं खरीद सकेगा। दूसरा है फिर इंडस्ट्रियल सेक्टर में। इंडस्ट्रियल में आपका ऑलरेडी शेख साहब के वक्त का कानून था, 90% लीज़, 19 ईयर्स लीज़ के लिए आप किसी भी नॉन स्टेट सब्जेक्ट को दे सकते थे। फिर वो रिन्यूएबल भी था, यानी उसमें ये था कि नॉन रेजिडेंट्स यहाँ इंडस्ट्रियल पर्पज़ के लिए आ सकते हैं। लेकिन हमारा मुतालबा इस वक्त सरकार से है कि नॉन रेजिडेंट्स अगर यहाँ इंडस्ट्रियल पर्पज़ के लिए आए, उनको डोमिसाइल राइट्स नहीं मिलने चाहिए। ये बातें जब हम कह रहे हैं, जो हम करा रहे हैं, क्या ये जम्मू कश्मीर के इंटरेस्ट में या उनके? मेरी मिसाल सिर्फ गुपकार वालों की ये है। ये एक वैसा बात है जहाँ एक मकान था, मकान जल गया। अब हम रोते पीटते रहें उसी के साथ, या नए तरीके से सोचें हम किस तरह से महफूज रहे, हमारे हुकूक कैसे महफूज रहे। वो उन लोगों में से वो सिर्फ चिल्लाना जानते हैं, उनको कोई लोगों का ख्याल नहीं कि लोगों की इंटरेस्ट्स को कैसे प्रोटेक्ट करें। मुझे एक बार दिखा है कि उन्होंने कभी भी लोगों को इंटरेस्ट प्रोटेक्ट करने के लिए काम किया। वो कह रहे हैं, महबूबा जी कहते हैं कि हमारी पहचान, हमारा हक, हमारा हकूक़, हमारी जम्मू कश्मीर, हमारे बच्चों का हकूक़, हमारे राइट्स सब कुछ छीन लिया है मरकज़ी सरकार ने, हम लोगों को बेबस कर दिया है, अब हम लावारिस हो चुके हैं, ऐसे बयान दिए जा रहे हैं। और रोने रुलाने की बातें अलहदा हैं। हकीकत ये है कि आर्टिकल 370 और 35A के साथ जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ने हमारा स्टेटहुड ख़त्म किया, ये बहुत गलत बात है। स्टेटहुड ख़त्म करना सिर्फ इतिहास की बात नहीं है, शनाख्त की ही बात नहीं है, ये एक्चुअल डिसएम्पावरमेंट की बात है। इस वक्त जो आपकी सबसे शिकायत है कि सारे कवानीन मरकज़ से बन के आते हैं, दिल्ली से बन के आते हैं, इसमें हमारा रोल नहीं है। अपनी पार्टी का मानना है कि ये स्टेटहुड की वजह से है। अगर स्टेटहुड आता तो हमारे अपने इख्तियारात होते, अपने तरीक़ा, बस ये लैंड का मसला है, नौकरियों का मसला है, और चीज़ें हैं, इनको हम खुद के तौर पे भी प्रोटेक्ट कर सकते हैं। मेरा ये मानना है अगर इस वक्त डोमिसाइल या दूसरी चीज़ों में कुछ कमियां हैं, जब अपनी सरकार आएगी तो इन चीज़ों पे और इम्प्रूवमेंट हो सकती है, ठीक हो सकते हैं। स्टेटहुड इज़ वेरी इंपॉर्टेंट। इससे डिसएम्पावर हो गए हैं जम्मू कश्मीर के लोग। एज अर्ली इट हैपन्स, दैट इज़ द राइट। 370 इज़ नॉट इम्पॉर्टेंट। आप तो फिर भूल गए, मैंने क्या कहा? मैंने कहा यहाँ कोई ये नहीं चाहता था 370 शुड गो, लेकिन अब जब गया
اب کیا کرنا چاہیے؟ ایک طرف سے ٹھیک ہے سپریم کورٹ میں ہے کہ ہم چاہتے ہیں اس کو ریسٹور ہو جائے، کیا جب تک وہ ہو جائے تب تک مرنا ہے؟ تب تک ہاتھ پہ ہاتھ دھرے بیٹھنا ہے؟ یا تب تک ہمیں کوشش کرنی ہے ہمارے رائٹس جو ہیں وہ محفوظ رہیں؟ دس از دا ڈفرنس بٹوین ادرس اینڈ اس. ہم رونے پیٹنے والوں میں نہیں، وی آر مین آف ایکشن، وی ول سیف گارڈ دا انٹرسٹ آف دا پیپل آف جموں کشمیر. آخری سوال، ڈی ڈی سی الیکشنز کے بیچ میں ایک اور ایلیگیشنز لگایا جا رہا ہے کہ بھاجپا اور اپنی پارٹی نے شاید کمپرومائز کیا ہوا، جہاں پہ بھاجپا کا کینڈیڈیٹ ہے وہاں پہ اپنی پارٹی کا نہیں، اور جہاں پہ اپنی پارٹی کا وہاں پہ بھاجپا کا نہیں. ایسی خبریں سننے کو مل رہی ہیں، کس حد تک یہ صحیح ہیں؟ آپ پترکار ہیں جی. وائی آر یو آسکنگ دس کوشچن ٹو می؟ گو آن گراؤنڈ اینڈ سی یور سیلف کس طرح سے اپنی پارٹی کے کینڈیڈیٹس اور بی جے پی کے کینڈیڈیٹس آپس میں ایک دوسرے کے خلاف لڑ رہے ہیں. یہاں جموں میں دیکھ لیے ہماری ہی پارٹی ہے جس نے ہر جگہ کینڈیڈیٹ کھڑے کیے ہیں، کیا وہاں کہاں رہا بی جے پی اور ہماری پارٹی کا کہیں کمپرومائز ہے؟ وی آر فائٹنگ. ہمارا اصولی ٹکراؤ ہے، اصولی ٹکراؤ رہے گا. چلیے، بہت شکریہ میرے ساتھ بات چیت کرنے کے لیے. موجود تھے غلام حسن میر صاحب، جو اپنی پارٹی کے ایک سینئر لیڈر، اور جموں کشمیر کے اندر اگر حکومت کی بات کی جائے، اگر ان کے حکمرانی اور دور اقتدار کی بات کی جائے تو کافی بڑے عرصے کا وقت انہوں نے گزارا ہے، اور کہیں نہ کہیں جموں کشمیر کی سیاست کو بہت قریب سے اور بہت اچھے سے پہچانتے ہیں اور سمجھتے بھی ہیں. لیکن فی الحال گپکار کے لیے ان کا کہا جا رہا ہے کہ اینٹی پیپل ہے، لوگوں کے حق حقوق کے لیے نہیں، لوگوں کی فریاد کے لیے، لوگوں کے دکھ اور سہارے میں ساتھ دینے کے لیے نہیں ہے، بلکہ صرف اور صرف جموں کشمیر کے لوگوں کو بیوقوف بنایا جا رہا ہے بڑے پیمانے پہ. کیا یہ حقیقت ہے؟ کیا یہ سچائی ہے؟ میں یہ کہوں گا آڈینس یو ہیو اگین ٹو ڈیسائیڈ کہ کیا ہے سچائی اور کیا ہے حقیقت. لیکن فی الحال تمام بات چیت آپ نے میرے ساتھ کی، اس کے لیے بہت بہت شکریہ آپ کا. انہوں نے اپنا قیمتی سمے دیا. اور بھی تازہ ترین اپڈیٹس کے لیے آپ جڑے رہیں ڈیلی تسکین نیوز 24/7 پہ عامر کے ساتھ جموں سے. اللہ حافظ.